आओ, आओ महाराज, आओ, आओ, बैठो, बैठो, बैठो। नमस्कार, नमस्कार। कल काबर नी आए रहे? भंडारा में भात खाए गे रहेंव। भात खात ही रह जाबे, नौकरी से निकाल दहूं तो। बकलोल पट्ट से उत्तर देथे, भात खाए गे रहेंव। गधा कहीं के, भात खाए गे रहेंव। कम से कम मोर तो इज्जत रख ले, कुछ सही बढ़िया सही झूठ बोल डार। गधा बकलोल, दिन भर भात खात रहे, नहीं। ए। अरे, अरे, ये का चलत हे, हैं? अरे, सब सीधा, सीधा बैठ। अरे, कुछ नहीं। शादी, शादी। भगा के लेके आएस ना? हाँ? मारा कंटा खींच के। साला भगा के लाएस? अरे, भगा के लाए त का? प्यार करे, कोई चोरी नहीं। अभी, अभी देखे मैं, ते चोरी भी करे। स्टेपनर, स्टेपनर चोराएस। अभी वापस, वापस, चोट्टी कहीं के। बेबी, चोरी काबर करत हस? चोट्टी हस का? नहीं बाबू, मैं तो बस देखत रहेंव। तुम देखना हे तो मोला देख ना। बाबू, मैं तो तोला सात जनम तक ले टुकुर टुकुर देखत रहिहूं। अउ कोई बीच में आ जाही तो ओला मैं मार दहूं गोली। सच्ची में बेबी? अतना मया करथस मोला? हाँ, बाबू। बेबी, आ। मोर रानी। अरे, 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 ए, का होथे? अरे, बदतमीज, पूरा एकदम अश्लीलता लील ले हे, घोर ले हे, पी ले हे। अरे, नीचे उतर, नीचे उतर। हद पार बदतमीजी, हैं? अश्लीलता घोर के पी ले हे। मार दहूं एक कंटा, कूलर के पीछे बैठ जाहूं। शादी नहीं होन देंव, बता देत हंव। अरे, मैं तो कहत हंव शादी झन होय। आज गोदी में बैठे हे, काली डहर ले मुड़ में चढ़ के तांडव मचाही। ये कोन हे? ओ सर, मोर गवाह हे, गवाह। मोर नाम छगन, मैं मगन अपन में। गवाह हे, गवाह। हाँ, तो गधा तो चुपचाप बैठा, कोंटा में बैठा चुपचाप, कोई शोर शराबा नहीं करना है। गधा? का बोल? अरे नहीं, नहीं, मोर मतलब इस गवाह, गवाह, गवाह। यहाँ गवाह ला बोलना अलाउड नहीं है, कोई मतलब नहीं है। छगन मगन। अरे साहब, मोर मुड़ी में एक सवाल हे। का सवाल हे? सवाल ये हे कि बिना कोट पहने कोर्ट मैरिज कैसे होही?